हाय दोस्त, नमस्ते, प्रणाम। मैं हूँ संगीता प्रजापति गोरखपुर से। आज मैं भजन सुनाऊंगी, कैसा लगेगा आप लोग बताइएगा। लाइक करिए, शेयर करिए हमारे वीडियो को। गौरा गैली नाई हरवा हमरे गाँव नाई के, गौरा गैली नाई हरवा हमरे गाँव नाई के। तुहरे नैहरवा गौरा कोठा से अटारी, तोहरे नैहरवा गौरा कोठा से अटारी। टूटही मड़ैया हमर काम नाई के, गौरा गैली नाई हरवा हमरे गाँव नाई के, गौरा गैली नाई हरवा हमरे गाँव नाई के। गौरा तुहरे नैहरवा गौरा पेड़ा से मिठाई, तुहरे नैहरवा गौरा पेड़ा से मिठाई। भंगिया के गोला हमर काम नाई के, गौरा गैली नाई हरवा हमरे काम नाई के, गौरा गैली नाई हरवा हमरे काम नाई के। तुहरे नैहरवा गौरा हाथी से घोड़ा, तुहरे नैहरवा गौरा हाथी से घोड़ा। बसहा बैलवा हमर काम नाई के, गौरा गैली नाई हरवा हमरे काम नाई के, गौरा गैली नाई हरवा हमरे काम नाई के।